ब्रांड डील सबे के सुना सके फेसबुक यूजर माने जितना भी फेसबुक क्रिएटर आए सबे गला सुन हैं जे ब्रांड डील बोल के एक नाम आए है हमनी के सामने। तो ब्रांड डील से हमनी अर्निंग बा पैसा कमाए के किरकम पारबो ओटा से मैं देखाबो। तो लास्ट तक जरूर देखबा वीडियोटा। ब्रांड डील माने की लगे और ब्रांड डील में हमनी किरकम अर्निंग करबो और brand deal setup करे ला किरकम ओटा खातिर से माने A to Z देखाबो मैं तुनी के और बताई देबो अच्छा से। वीडियोटा लास्ट तक जरूर देखबा तबे हले सब কথা बुझे पाबा। आधाटा देखले कोनो কথা बुझे नहीं पाबा, से गति तुनी मैं आगे बताई देबो थी। सब যদি इंफॉर्मेशन पूरा जाने के से अच्छा से देख के सीखेबा तब जाके सब कुछ करे पारबा। तो सबसे पहले तो मैं এখন डिस्प्ले में तुनी के देखाबो जे हम स्क्रीन रिकॉर्डिंग के जरियते जे किरकम हमनी सबसे पहले सेटअप करबो। तो आई गेली मैं এখন ब्रांड डील। ब्रांड डील में देखे पता तो नहीं एक्टिव बोल के होई क्या है। तो हमने के सेटअप दे है ब्रांड डीलटा सेटअप दे अल पीछे हमने किरकम कर गए तो के मैं अच्छा से दिखाई देबो। तो सबसे पहले तो हमने के सामने ब्रांड डील के नेक्स्ट दिया है एक्टिव बोल के। तो हमने एक्टिव टा में क्लिक कर देबो। एक्टिव टा में क्लिक कर दिली। एक्टिव टा में क्लिक कर देवे लगले हमने के सामने देखे पता नीचे दिए get discover for brand deal. Brand deal माने सबे कोई बुझे पाएन आजकल ब्रांड डील माने की ओटा बुझे पाएन, फिर भी मैं और एक बार तुनी के अच्छा से बुझाई देबो। तार पीछे नीचे दिखे लिखल है connect with brand deal on creator market place for opportunities to earn from deals एरकम बोलते हैं। तो माने जितना भी हमनी के ब्रांड डील्स और market place operation माने earning from deal बोल के देखा है। तो हमनी के এইগুলা डील माने हो बातचीत और केतना लागे की কথা एटाके डील बोले हैं। तो हमनी के भाषा से तो नीचे दिखे लिखा है वाट टू इफेक्ट माने एक्सपेक्ट बोल के देखा है। तो वार नीचे दिखे लिखा है share your Facebook insight माने share to Facebook insight जोनटा दिखे हमनी के इनसाइट देखे पाही। हमनी के वीडियो में 10,000 व्यूज आलेक, 15,000 व्यूज आलेक, 5,000 व्यूज आलेक जोनटा हमनी देखे पाही इनसाइटटा उटा माने हमनी शेयर करे लगी सबके जोनटा डील करबो जे हमनी उके शेयर करे लगी तब जाएगा हमनी के अच्छा से दिखाई दी। तो ब्रांड डील के नीचे दिखे 2-1 नंबर में है share your Facebook insight माने ब्रांड तार पीछे नीचे दिखे लिखा है brand and agent will have access to your Facebook insight like audience demographic reach and experience माने हो गेले जितना भी हमनी के इनसाइट थाकेल तो नीचे जे गम पाला इनसाइटटा हमनी उ सब ठिन शेयर करक लगी माने उ सब गम पाए लगी हमनी के इनसाइट माने वीडियोटा में हमनी के कितना व्यूज आले और लाइक कमेंट किया उ सब गम पाबे। तो 2 नंबर में हले increase your visibility माने हो गेले हमनी के इंफॉर्मेशन जी गिला थाकेल नीचे दिखे लिखल है तुम देख पाता information on your page like your age range and gender will be visible to participate brand deal माने हमनी के जोनटा नाকি पार्टनरशिप ओटा इंस्टाग्राम फेसबुक एगुला में भी जाई। तो से गति के हियाँ बता दिले है। तो एगुला जितना भी हमनी के हो जाई इटा नेक्स्ट ज्वाइन कर दिले है। ज्वाइन कर देवे लगे हमनी के ब्रांड डील के हियाँ बुझाई दिले है अच्छा से माने की करे लगी ओगला सब अच्छा से बुझाई दिला है। तो बुझाई देवाटा तो तुनी भी पढ़ के देखे पारबा की करे लगी की नहीं करे लगी। तो हमनी ज्वाइन now में क्लिक करबे लगे ज्वाइन now में क्लिक कर देवे लगे हमनी के सामने এই যে এরকম নোटिफिकेशन একটা I গেলে देख पाता तुनी अच्छा से जे उद्दसीन मारा गेले और हमनी के जोनटा नाকি ब्रांड डील ओटा कम्प्लीटली सक्सेस हो गेले। जेखन नाকি हमनी के सब ब्रांड डील माने जे कोनो हमनी के ब्रांड माने हइले একটা Samsung company brand लागे और Samsung company brand लागे और जे कोनो हमनी माइक गिला এই যে देख पाता माइक में এখন बात करते এটা একটা ब्रांड डील माने ओके हमनी एडवर्टाइज करबो माने हमनी के वीडियोटा में एडवर्टाइज करबो ओकर में से उ डील करी हमनी के केटा डॉलर लगी कितना डॉलर लगी उ बताई। तो हमनी ओके माने डायरेक्ट बोलबो जे মই এই স্যামসাং কোম্পানিটাকে মোর অডিয়েন্স গিলাকের ভিতরে দেখাবো বা চালাবো एडवर्टाइज करबो मोखे तो $100 देख लगी বা $50 देख लगी এইটা লাগে हमनी के डील्स माने हो स्যামসাং हो ब्रांड और आईफोन हो ब्रांड এরকম মানে iPhone Samsung brand মানে যে কোনো মানে ব্র্যান্ড হোক তো ব্র্যান্ড কোম্পানি के এটা হয়ে। तो এখন हमनी जो डील्स उ सब हमनी के डायरेक्ट कांटेक्ट करबेन तो कांटेक्ट कर हमनी कहाँ पाबेन एखाने जे ब्रांड डील बोल के लिखल है हमनी वो ब्रांड डीलटा में क्लिक कर दिले। क्लिक कर देवे लगे जितना भी हमनी ठिन उ सब कांटेक्ट करबेन। होले से हमनी ये सपोर्ट होम में पाए जाबो। सपोर्ट होम में क्लिक कर देवे लगे जे भी हमनी के वीडियो कर जरिए एडवर्टाइज करे चाहत है, उ सब हमनी के यहाँ कांटेक्ट थाकी। ए यहाँ देखे के पता रिव्यू your page status, तो एहे सामने तुहनी देखे के पाई जाबा, जौन डाली के हमनी के उ सब मैसेज के द्वारा बात करबेन, उ सब हमनी के यहाँ देखे के पाई जाबे। तो কথাটা তো নিশ্চয় বুঝলা বা নাই বুঝলা হলে কমেন্ট करके बतावा, फिर से तुनी मैं अच्छा से বুঝাই দেবো বেলেগ একটা ভিডিও में। তো আজকের খাতির এটাই লাগে। ভিডিওটা বেশি লম্বা নাই করবো, বেশি লম্বা ভিডিও দেখলে বি মানুষিলান অলপ দেখে নাই খোঁজেন। সেই গতিকে আজকের ভিডিও এটাই রাহে। তো মোর পেজটাকে ও মোর চ্যানেলটাকে তুমি সাবস্ক্রাইব कर लवा। सब्सक्राइब के करार संगे संगे वीडियो এরকম তুমি इन्फॉर्मेशन वीडियो গুলা পাই থাকবা। जितना भी তুমি নিজৰ ভাষা में দিগলা ভিডিও দেখ পাথা, ওগুলা বেলেগ के भाषा में बुझे नहीं पाहा सागे। সেই গতিকে মই তহনি की खातिर वीडियो बनाई, फेसबुक में बनाई बनाई, এখন यूट्यूब में भी बनाती। সেই গতিকে মই তহনি के फिर से एक बार रिक्वेस्ट करबो, मोर এই চ্যানেলটাকে তুমি सब्सक्राइब करके बेल आइकनটাকে ऑल में रख के प्रेस करके রাখ দেবা। जितना भी मैं नতুन नতুन अपडेट के बारे में से बताबो, तहनी पाइते থাকবা, आगे सबसे पहले पाबा। पहले पाले से आगे जानकारी থাকি, तो आगे तुहनी गम पाई के लगे लगे कम कामটা करे পারবা আর अच्छा से बुझ के तुहनी पैसा भी अर्निंग करे পারবা। তো আজকের ভিডিওটা লাগে, আশা করি তুমি বহুত কথা বুঝে পালা। তো জহার সবাইকে মোর দিয়েছে।